देखता रहूं। चुपचाप काम करा कि ना, खाली बाकर बाकर करते रहा। काम करे भाई कुछ ना है, खाली बाकर। अभी पोछे मारे में लगल हां, आ कपाड़ा के धोता है काला वाला। अरे वहू धो देती हूँ देवी, सब कमुआ तो हम ही कर रही हूँ, तो कपड़वा को दूसरा खींचता हो जा ही वो खींचाई हूँ। हां जल्दी पोछा मार के कपड़ा धोता। ठीक ठीक ठीक, हट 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 हट, तू सामने से हट। तो देखती तुम तैसवा के चमका दिली हो, तू का समझती हमरा? साला संतोष पागल नहीं है, पागल बना दिया है औरत। जो मलकिनी है एगो लेबर रख लेता तो सौंसे बालू ढो के रूम में कर देता है, हमरा तो खाली खटावा है ऐसा औरत है रे बाप। हाँ तोरा कैसा बड़ा लेबर रख लिया है, वही 400 रुपया बाजते है तो घर में काम देते कि ना देते है? सोच के तू देखू ही, दिमाग लगावा। हाँ वो तो हम समझी थी हो तोरा। बड़ा तोरा भार पर रहे काम करे ने। खटवा ही ना पतरा कर दे मर्दनवा के, खटवा खटवा। चुपचाप काम करा। बहन कुर्सी पर बैठ के फुटानी भांजाए खाली, मलकिनी है लगा रक्षिनी है। सोची बने तू चुपचाप काम करा कि ना, खाली बाकर बाकर करते रहा। काम करे भाई कुछ ना है, खाली बाकर बाकर रक्षिनी कुर्सी पर बैठ के। चुपचाप काम कर, समझा? न तो एड़े मुखे खान दे मार के तोरा हमें। 5 मिनट काम खत्म कर, अभी बर्तन धैले है बर्तन में से ला जो, काम खत्म कर जल्दी। जय हो बहन चो, शादी कैली है कि हम अपन बर्बादी कैली है? बहन चो फूट गेल करम रे भगवान। अरे हेलो हेलो, हाँ प्रणाम भैया, और समाचार? हाँ, खाना पीना हो गलो भैया? अच्छा और सब ठीक हो ना? हाँ भैया। आय तू आमी भैया? ठीक होता है आपका घर बनाती है, घर वो तैयारी हो गए, बन गए घर दुआ, आओ तू देख लिया। ठीक है आओ भैया। ले लेंगे ना कोई चीज। हाँ तो ठीक है। अजी अजी हट इधर से, अजी छोड़ दे कमर, छोड़ दे छोड़ दे, हम मजूरा से काम करा लेबै। हमर मैया आवे था देखती तो कुछ कहता है कि दामदा से काम करावा है, हमर बदनामी ना होता है। छोड़ दे कमा। जी कामा छोड़ दे, जाना ऑफिस के तैयार हो जा। अभी कैसे छोड़ दियो? अभी हम पूरा काम करना हो हमरा, तोर मैया आवे तू तो हमरा सब घड़ी काम करवावा ही, आज तू काम मत करवावे थी। अभी हमरा झाड़ू लगावे ला हो, पोछा लगावे लगी हो, बर्तन में से लहाओ, आ तोरा ला खानवो बना के देवे लगी हो। हाँ जी तो तू हमरा बदनामी करे। हर मैया देखती तो कुछ कहता है क्या बेटी दामदा से काम करावा ही। तो तू करवावे करही त कम रात दिन तो कामे करवा मैं। साला कुछ तू छोड़ दे जा जा ना ऑफिस के तैयार हो जा। कुछ ना हम सुने वाला ही आओ। चल हट तू अपन जो माई के अपन समार कर, मैया देख तू तोर ता ना समझ तू दमदा से कितना काम करवावा है हमर बेटिया। का एकरा आंगनबाड़ी में नौकरी लगले जे धैल न थमाई थे, मर्दाना के लेबर बना के धरले है। ठीक है बा कार्य के बनाओ तो कार्य काम आओ का, हम जाए आराम करे बैठे आराम से। ठीक है बा कर। मैया आवे थे तो कहे थे कि कम्मा छोड़ दा, रात दिन कम्मा करावई हमरे से, बहन चो साड़ी तक खिंचवावा है ऐसने औरत मेरे बाप। रुको जरा। मेरा साजन, मेरा साजन, मेरा बालम। जेकर मेहरारू हो नौकरी वाला भैया, ऊ मर्दाना से लगवाइबे कर तू झाड़ू जे लगावे थी हम झाड़ू। नौकरी वाला से ब्याह मत करिए भैया। नींद नहीं आती। बहन जो फूल कितना सॉलिड लगे रे बाप। बहन जो काली के नौकर एक आदमी रख ले, सब पोछा इतना बड़ा महल में हम खुद मारी। वाह जियो हो औरत हजारों साल। बहन No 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 no. अभी पोछे मारे में लगल हां कपाड़ा के धोता है वाला। अरे वहू धो देती हूँ देवी, सब कमुआ तो हम ही कर रही हूँ, तो कपड़वा को दूसरा खींचता हो जा ही वो खींचाई हूँ। हां जल्दी पोछा मार के कपड़ा धोता। ठीक ठीक ठीक, हट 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 हट, तू सामने से हट। तो देखती तुम तैसवा के चमका दिली हो, तू का समझती हमरा? साला संतोष पागल नहीं है, पागल बना दिया है औरत। अच्छा ठीक ठीक, सब फिर देखी हो। कपाड़ा फिर तो खाना बना दा। ठीक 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 है जल्दी। बहन चो चोली तक साया तक हमरे पीछे का है बप्पा। हे भगवान। यही घर हम बेटिया बनाए के है, बाप लगे सवार के बनाए के है कि हर बेटिया की हम बेटिया बढ़िया दाम आराम कर होते है। अच्छा 2-4 दिन रह के हम उतना आराम कर ले यही घरवा में। बड़े बेस घर बनाए के है, लगे थे कि 5 के घर है। No no no. चमका अच्छा से काम काम धीरे धीरे चला, खाए में आ गया काम करने कोड़ी चले ना क्या इन्हें पोछा मार। अभी इन्हें तो केन्या भी मारना बाकी है। बेटिया नौकरो रखे लगला, ठीक है महल बने के गोपाल वाला था नौकर रखती ना, ठीक है लगा दम दाथी बापा। खुश रहा बेटिया लगे दम दा है बापा, हमार धंधा से काम करवावा है। बड़ा में याद इनके। खुश रह खुश रह, यही लाई तो ब्याह के लिए देखे तो नौकर बनाए पहुनवा के ना मैं यार शौक से कर के इनका में। अच्छा, ना अच्छा, लोग को अच्छा। तो काली की काकिन के ला पोछा मार दैया तो कहली कर ला। नौकर ना मम्मी, हमरा सौकर बनैले हो, स्प्रिंग की तरह काम ले हो। चुप रहा, एक दिन काम कर दे तो बड़े बड़का ना छोट ना हो जी बड़का से। ये हमारी बेटी है, ये हमारे नाक तक कटवा दे की हाँ भाई अजी चलो रख दे। No no no. हमारी बेटी है, हमारा नाक दर्द। चल चल मैं एक घर बना के दिखावे चल। चलो मैं तो ठीक है लोरिया ला चाहिए रे, ठीक है बात। हमारे दामाद से लगत है कि यही नौकर बनेले हमारे दम देखे लगा। देखिए मैया देखिए ने एने देखिए एगो रूम है, ओने बाथरूम है, आ ये जब पड़ी सोचे थे कि ग्रीन लगा देबै। चलो आओ ना, आओ, आओ, अरे सब तो ठीक है करत है, हाँ। जब करत है तो बेसे करत है कि छात रही। हम दामाद के नौकर बनेले 36वां। देखिए ओने रूम है, ओने रूम है ना? हाँ हाँ चल सब बढ़िया सब बढ़िया। चलो देख लियो तो नूर नूर अच्छा देख ले लियो। ओने मिस्त्री लगा दे। आ देखिए एने भी है, देखिए ऊपरे। हाँ ठीक है सब नूर लच्छन। अरे एने देखा कान दम लगे थे गोपाल सना के घर है, लगे थे टेकारी वाला किलवा। तो ठीक है बेटी, लगे थे ना गोपाल सना वाला हम ना टेकारी वाला किलवा, वैसे हाथ और घर में बेटी। आओ मैया आओ, देखो ओने फूल अच्छा लगा लगे दी थे, है, बढ़िया देखिए, है, बेस है। देखिए दूर पाटी सीढ़ी लगा दी है मैया, देखिए कितना अच्छा तो है। आइए ने, आइए ने। बुढ़ारे में तो चारों बस रखे हमरो है, यहाँ रहबो। आबो मम्मी आबो। का करे देखिए ये बेटी बेटी ना रहा है। ही रहा ही। आ मैया बैठ ले, आ बैठ ले बैठ। अजी मैं ये पानी उनी लेके आओ जाऊं, रास्ता में राखल मैं ला। ठीक हां जो लेके आवा जल्दी। आएंगे आ मैया बैठ बैठ में। थोड़ा लाज ना लगोगे? बैठ ना मैया। आएंगे थोड़ा लाज ना लगा, दमदक से देखे थी कि पोछा लगोगे और दमदे कहे थे लाए पानी, तो पानी ना ला सकलाई हैं। आय मैया आय। तू ही बताएंगे, एक लोटा पानी ला के दे देते तो वो छोट हो जीता है। तो लाज ना लगाओ। आय लाज करे लगती मैया। और नका कटवा दे मैं ना तू ऐसी ना जे काम करे। हाँ मैया तू ही बताई, हम ड्यूटी जाई है लड़कन के पढ़ावे, पढ़ा के तो थकल ना रही, एगो काम का कर दे के तू तो ओकरे देने से तू बड़ा करे थी, बेटिए के नोचरानी है। दुर्ना का करहा तोरे ये नौकरी हम ना करती के, देखे हम अस्पताल में आसार नौकरी करती के, यहाँ पर कम ना करते बापा से कराई थी, हम करे थी। तो थक जाए मैया, ले नाश्ता थक कर। जा है। पानी है। रख के जा। अब तोरा कहले ना जी कि नहा धोआ के कपड़ा लत्ता पहन के तैयार होवा। हमरा तू कहना रेडी देखल चाहे, दिन रात तो हमरा से कामे तू करवावा है। जाना एगो का काम करा लियो कि हमारे माँ बाप के सामने तो तू ना कटवा देला। अरे एगो सौंसे साड़ी झूला हमरे से खिंचवावा है। आ सब कहानी है जे ना उ कर दा हम माइये का। ठीक हो। चुपचाप जाके तैयारी होके आवा। जहिया से तू नौकरी करत हई, जहिया से हमर दामाद के नौकर बना देलक, एगो नौकर रख लेते हल, पैसा हल होता। हाँ मैं तू तो यहाँ के यहाँ बढ़ चढ़ा बढ़ा रही है कि यहाँ इतना पैसा कहाँ है जे नौकर रख लिया वो रला। तो कमाए थे तो का हो गेलौ, दम दम से हमर खटवावा ही, हमर पहुनवा से झाड़ू पोछा करवावा ही, तो एगो नौकर को तो रखत ना हौ। घर में एगो दूगो काम का कर दे कि हमर ना कटवा देलक है। हम तो देखो से ही ना बोलवाओ, देखे तो कमरा से कपड़ा खींच थलो, बर्तन में से थलाओ, सब हमर नाक तू कटवा देनी, ओकर दम देता शिकायत करे थले तो हमरा अच्छा लगला। ठीक हो मैया, जे करावे से तो बेसा करा रहा ही हैं, तू मौगिया ही, उ भातरे हाव, तू छुटबे हैया ना, वो छुट तो हैया ना। हम कहले बीचे में बोले जेबो बुढ़िया, आज अयलू है बिहना पर घरे चल जाओ। आवा नाश्ता लेके, ठीक ना? हमर बेटिया के लक्षण ना छूटले, आदत लगली घरवे वाला, ऐसी भैवा से खिंचवावा हलै समीजा सलवारवा, आ हियाँ मर्दनवा से कम करवावा है। एकरे कहल गेलै हे कि अगले डिस्को जमाना पति जी के मारे जनाना, ई छड़ी मारबो कर होते। हमरा सामने तो इतना देखली एकरा। मैया बैठल कुछ कर, हाँ जो ना बल्कि ने कपड़ा गारल जो छत पर जाके पसार दे, आइए ना पसार के तो खा लिए जो जो मैया। अच्छा जा ही पसार दही वाव का कहता ही नहीं था। मैं तो उनके लिए कपड़ा पसार तो उन तैयार हो जाए ड्यूटी उटी जाएगा। तेरी बहन ब्याह करबा का? पसार देली बेटी कपड़वा। पसार देनी मैया, ते काम कर मैया, वो झोलिया झाड़ दे तरकी बड़ी दूर से लागल मैया। झोलिया झाड़ दिया? हाँ हम ड्यूटी जाओ ना मैं, तो हमरा टाइम ना मिलो, झोली उली झाड़ दे जो ता यहाँ तक खा लिए झाड़ झाड़ दी वाव कर। झाड़ देली बेटी? झाड़ देनी मैया। हाँ झाड़ देलियो। ते काम कर मैया, ये पार्सल धरना तो घर में ले धर ले जा। कौन घर रखा है? सुताई जहाँ। हाँ सुताई जहाँ रख दिए जो अलमारिया में रख दिए। अच्छा ठीक है। बाप रे बाप, ये बेटिया लगे है छौड़ी लगे थे कि हावरा नौकरवे बना के रखती बापा, कि कहीं बैग टंगवावे है, कभी झाड़ू पोछा करवावे है, कहीं बर्तन में सोवे है, कहीं कपड़ा टंगवावे है। ना बापा हम कहीं ना रही बापा, हम एक नौकर बनाम, सब पोता पोती के नौकर बन के हम घरे बनाम, हम घरे खाम रहा हम पियम, एक रकम नौकर बने। बाप रे अपन भतार का तो है ना है, ये हमर हो जाती छौड़ी, ये अपन मर्दाना के नौकर बनावा है, हम से काम करवावे लगले। हम चाहिए घरे बापा कोई बहाना लगा करके चलिए अपन घर, एक ही नौकर बन के रहे हम, चलिए अपन घरे की बहाना लगावे ही है। मैया पार्सल ले ले और ड्यूटी जाए थी। ला दियो। ले हम चले घरे बैठी, बढ़िया बापा के हालत खराब है। अभी फोन आलो, अब जाइयो घरे बैठी, बापा के लगो कि ठंडा मार दे कोई के कहा से फोन आलो है, हम जाइयो घरे। जाए मैया? हाँ जाइयो घरे, के दी तोरा ही रहू, हमार बुढ़वा के मियाज खा जाइयो बेटी घरे, बापा के मियाज खराब है, सर्दी खोखी हो गई है। रहना में 2-4 दिन और रहना, 2-4 दिन काम खत्म हो जाता ना बापा, हम जेबू से जेबू घर, हम अपन हम ना रहू तोरा फिर, हम बुढ़वा का कोई पानी दे कि ना दे है। रहना में 2-4 दिन और ना, हम ना रहू तोरा ही, हम अपन घर जेबू बेटी। आइली तो सफर के कि 2-4 रोज का थोड़ा 2-4 बरस रहती है वहाँ, बाकी बुढ़वा के मियाज खराब है, कौन लोटा के पानी देते होते, हम जाइए बेटी। ठीक है बात ना माने तो चल हमारे साथ ड्यूटी उधर जाए तो गाड़िया बैठा देवा, चल। अच्छा। अच्छा से दम साटिए मिस्त्री जी, साटिए तो दम पूरा। अरे अच्छा से कर रहा है, इकलौता औरत के इकलौता मार दिया है। माथवा फोड़ देबू। साटा दम बढ़िया से सीमेंट दम। हाँ जी काम सही से होत है। हाँ मालकिनी काम होवे तो सही से। अच्छा ठीक हो काम करा।